राम राम, राम राम बेटा, राम ही राम है। और एक कीड़ी नगरे की बात और है, थाने कीड़ी नगरे की बात कह द्यूं। एक बूढ़ली बेटा, 100 साल की होगी, राम, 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 राम करती घणोई, राम, राम घणोई करती, पण हाथ हूँ बांट्यो कोनी के। धन घणोई हो बेटा के, दो बेटा, बहू टाबर परिवार मोकळो। करती करती देख कर बोली, कदी गई कोई सप्ताह बंचे मिंदर के मां, 7 दिनां की। बूढ़ली देख कर बोली, कठी गई कोनी, ना बीने ठा। एक दिन ने बा मतो कर भीर हुई। भीर हुई, बी संगत सुण गया छूं, आज मिंदर में जाऊं। गई, गई चाली जणा। बस भाई, सभा तो बाबा संपूर्ण होगी, समाप्त होगी जणा। बामण हो भगवान बूढ़ो सो बण रे, बींगे सामा आ गयो बूढ़ली के। कहे, बूढ़ी माई, तू अब किन जे? कहे, महाराज, मिंदर में संगत होए, जाऊं मैं मिंदर। के बा तो सभा तो संपूर्ण होगी, अर से गया, आज 7 दिन हो गया, उद्यापन कर दियो, अर से आप आपका गया घरे। तू के ल्याण दे, अब पाछी उठ जा घरे। के महाराज जी, छो तो श्री मिंदर में के ल्यासी, के ल्याण जाए। जणा बा देख र बोली, बेटा के धन तो घणो ही हो। कहे महाराज, सोने की ईंट ल्याण जाऊं। भगवान तो दे दी काढ़ के, ले ईंट, उठ जा घरे। आगी, ईंट लेर घरे आगी। अब घर में तो बा मेले कठे ईंट। बेटा के धन घणो ही, बहू बेटा हूँ डरती माँ बड़ी कोनी। अरे कंवळे के बिचाले बण तो दरड़ो खोदर बूर दी। वा ईंट बूर दी, अर माँ उठ गई, राम, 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 राम तो घणी करे। देखर बोली, जीमो जूठो कर आर बा कंवळे बैठ जे बिचाले। बैठ जे जणा बेटा देखर बोलिया, खेत हूँ आवे, बारू आवे, और बहू आंगे कई कोरे न बेटा कहे, माँ, माचा घणाई, कुर्सी मूढ़ा घणाई, अठे माँ के बैठो थे? अठे भदा लागो, माँ बेजो माचे पर। के कोई नी बेटा, बैठी हूँ। एकर बेटा कई उठ जे के पाछी आर बठी बैठ जे। करती करती 100 साल की होगी, पूरो तो होणी, बा पूरी होगी। पूरी होगी, भगवान देख कर बोलिया, दरीखाने ले गया जमदूत है। कहे महाराज, आ बूढ़ली अर ल्याया, इने कोई जूणी दियो। कहे इने के जूणी द्यां, आ तो धन की लोभणी माया की। तो इने बणा दियो कुतड़ी। कुतड़ी बणा दी। तो वा बठे भी जाग्या ही बैठ जा, बूढ़ली बैठती बठे ही। अर बेटा बापड़ा 12 दिन वो खरड़ो तो बिछावे ही मागो, तो बे बैठ्या बारे चौकी पर। कुतड़ी बैठी आऊ आऊ करे जणा बे देख कर बोलिया, बेटा, के आपणी माँ अठे ही बैठी रहती रा, कुतड़ी और ही हिलगी। आई अठे बैठा, मारो इंगी चोट की खासी की नहीं। वाह भाई, मारी, मारी बात हो वा, फेर वा ई पूरी होगी। जणा फेर ले गया दरीखाने। हे महाराज, वा कुतड़ी आज पूरी होगी, अब इने कोई जाग्या दियो। का इने के जाग्या द्यां, इने बणा दियो कीड़ी। कीड़ी बणा दियो, जो कीड़ी नगरो आपको पड़ी फिरबो करसी। ओ भाई, कीड़ी बणा दी। कीड़ी बणा दी, तो बांगे तो बेटांगे, दोनांगे घर में तो बे कीड़ी कीड़ी। कीड़ी कीड़ी होगी तो भाई आयो गयो से फिरे, कठे चा पाणी, कठे रोटी, भूखा तिस्या बैठा। तो अब भगवान के थानो, भगवान तो आयो, के भाई हूँ ही भूखो हूँ, मने घातो जो रोटी जिमाओ, पाणी पाओ। कहे महाराज, के पाणी पावां, के चा बणावां, के थाने रोटी जिमावां, म्हारे ते कीड़ी, ओ कीड़ी नगरो म्हारे तो चूल्हा, चाकी, हारा, पलींडा सारे ही उग्यो। अर म्हे तो आप ही भूखा बैठ्या हैं, क्यां की भूखा। जणा भाई देखर बोल्या, के मने गनालो जलाओ। अब तो कुछ रोर सो की कह, पहली बेटा, पहली के जमाने में गनालो कहता। के मने गनालो जलाओ, गनालो जलायो जणा बण बा ईंट बूरी बठे बे तो भगवान तो खोदी, खोदी सोने की ईंट निकली, ईंट निकली तो ईंट का तीन टोटा कर दिया। भगवान टोटा करके देख कर बोल्यो, आ ल्यो भाई, एक तू ले ले, एक तू ले ले, अर एक टोटो है थारो मां मेल दियो। अर थारूं लागे नी, बिताई बूढली के लारे लंगर लगा दियो। धर्म पुण्य करो, अर माड़ो मोटो हाथ को ओंकार करो देवो, अर लारे पुण्य खिंडाओ। खिंडाओ। बस भाई वो दोनों बेटा एक एक ले लियो टुकड़ो, एक टुकड़ो वो संदूक में मेल दियो। तो लारे भाई 12 दिन छोरा तो लंगर लगा दियो, तो घणो ही जिमावे, घणो ही बरत बड़ोलिया करे बापड़ा बहुआ। वे तो कीड़ी तो फेर वे बिया ही निकले। निकले जना बस सातवें दिन भगवान तो फेर आ गयो। भाई भूखो हूँ। के महाराज भूखा तो, पण मारे तो ए कीड़ी बिया ही है, कठे जगावां, कठे करां, के बिया ही। हाँ, तो के वो मां मेल्यो वो टुकड़ो और ल्याओ बारे। वो ल्यार भगवान ने दे दियो। बामण महाराज बण आयो, आ महाराज ने दे दियो, ना महाराज तो वे दो टुकड़ा कर गए। फेर दोनों बेटा ने दे दिया बूढ़ले का ने। के आ ल्यो अब थारा रसो और बसो, अन्न लिछमी थारे चौगणो हुसी, अर कोई कीड़ी आवे न कोई मकोड़ो आवे, अर 12 दिन लंगर चला दियो, मां गे लारे पुण्य कर दियो। आ है बेटा कीड़ी नगरे की बात। कह्यो, हे महाराज, बाने बेटा ने टूटी हुई चली, सब संसार ने ही टूटी महाराज। राम, राम, राम बेटा।